चढ़ी देवी मिले। गरुड़ चढ़े भगवान। बैल चढ़े शंकर मिले। जद होवे पूरण काल का। जग जननी दुख हरणी मैया। नौ रूप लिया थे धार। म्हने दर्शन देवजो। मैया हो सिंगड़े असवार। माँ भवानी ने भक्त विनती करे, हे माँ, आज म्हारे आंगणिया रे मांय बड़ो ही सुंदर जागरण है। इण जागरण में पधारो, घूमर खेलो, भक्तां ने दर्शन देवो। कांई विनती करे भक्तो? अरे देवळी रम जाई भवानी, मंदिरिये रम जा। देवळिये, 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 देवळिये। देवळिये रम जाए भवानी, मंदिरिये रम जाए। 64 जोगणी ओ देवी रे, देवळिये रम जाए। देवळिये रम जाए भवानी, मंदिरिये रम जाए। देवळिये रम जाए भवानी, मंदिरिये रम जाए, मंदिरिये रम जाए। 64 जोगणी ओ देवी रे, देवळिये रम जाए। ओ देवी रे, देवळिये रम जाए। असवारी कर जगदम्बा ब्रह्मा रूप बणायो। हंस सवारी कर जगदम्बा ब्रह्मा रूप बणायो, ब्रह्मा रो रूप बणायो, भवानी ब्रह्मा रूप बणायो माँ। चार वेद मुख चार विराजे, चार वेद मुख चार विराजे, चारां रो जस गायो, चारां रो जस गायो। हाँ, दोनों हाथ ऊपर, मीठी मीठी ताली के साथ में। ओ 64 जोगणी, ओ देवी रे, देवरिये अमजा, ओ गालड़ी, ओ देवी रे, देवरिये अमजा। हाँ भाई लब्दू, अति ढील थोड़ी दी इसमें। गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप बणायो। ओ गरुड़ सवारी कर जगदम्बा विष्णु रूप बणायो, विष्णु रो रूप बणायो, भवानी विष्णु रूप बणायो माँ। ओ, विष्णु रो रूप बणायो, भवानी विष्णु रूप बणायो। गदा पदम संग चक्र बिराजे। गदा पदम संग चक्र बिराजे, गदा पदम संग चक्र बिराजे, मधुवन वीण बजायो, मधुवन वीण बजायो। 64 जोगणी, ओ देवी रे, देवरिये रमजान, घूमर ढोलड़ी, ओ देवी रे, देवरिये रमजान। गंगा, शंकर रूप बणायो, शिव जी रो रूप बणायो, भवानी भोला रो रूप बणायो माँ। मुकुट में गंगा फेरे, जटा मुकुट में गंगा फेरे, जटा मुकुट में गंगा फेरे, शेषनाग लिपटायो, शेषनाग लिपटायो। 64 जोगणी, ओ तेरी रे देवरी ए रमजा। सिंह सवारी कर जगदम्बा, शक्ति रूप बणायो। ओ, सिंह सवारी कर जगदम्बा, शक्ति रूप बणायो, शक्ति रो रूप बणायो भवानी, शक्ति रूप बणायो माँ। सिया राम तेरी करे वंदना, सिया राम तेरी करे वंदना, सिया राम तेरी करे वंदना, चरणा शीश नवायो, चरणा शीश नवायो। 64 जोगणी, ओ देवी रे, देवरी रे रमजा, देवर घालनी, ओ देवी रे, देवरी रे रमजा। बोलो जगदम्बे मात की। थोड़ी चाय लियो। रामदेव जी। मन में एक विचारी, मनड़े भायो घोड़लो। तो तुम चढ़ने करूं रे सवारी। बाल अवस्था में रामदेव जी प्रभु हठ पकड़े, आपकी माता मैणादे ने केवण लागे, हे माँ, ओ मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवा। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, घोड़लियो मंगवा। घोड़ी चढ़ने घूमण जासूं, चढ़ घोड़े में घूमण जासूं, घोड़लियो मंगवाए मारी माँ। घोड़लियो मंगवाए मारी माँ, घोड़लियो मंगवा। मने घोड़लियो मंगवा दे मारी माँ, घोड़लियो मंगवा। बालपणा में रामदेव जी हठ कीनो अति भारी, बाबो हठ कीनो अति भारी। हे रामदेव जी हठ कीनो अति भारी, बाबो हठ कीनो अति भारी। केड़ो हठ कीनो रे बालक सोच री मैं थारी, बाबा सोच री माँ थारी। जी एड़ो हठ कीनो रे बालक सोच रही माँ थारी, बालक सोच रही माँ थारी। की करी ने बैठावा। ओ, कर किरने में समझावा, लाग रही मन में चिंता। घोड़लियो मंगवाए मारी माँ, घोड़लियो मंगवा। घोड़लियो मंगवा दे मारी माँ, घोड़लियो मंगवा। एक बीजो तो काला थाका है ज्यादा। ये मत करो, एक एक राज लगानी पड़ी आपने। तने मारी सोगन है, एक बार आजो। आओ, आओ। हाँ भाई। ये किया मत, मारी बहुत इच्छा हो तो बोलो। हाँ भाई, रामरतन जी। मैणादे सुगणा रे साथे दर्जी ने बुलवावे। माता दर्जी ने बुलवा दे। कामदेव रे खातिर घोड़ो कपड़े रो बनवावे, घोड़ो कपड़े रो बनवावे। कामदेव रे खातिर घोड़ो कपड़े रो बनवावे रे, घोड़लियो कपड़ा रो बनवावे। अरे दर्जी मन में लालच किणा, ओ, दर्जी मन में लालच किणो, भीतर खोट भर्या मारी माँ। घोड़लियो मंगवा मारी माँ, घोड़लियो मंगवा, घोड़लियो मंगवा दे मारी माँ, घोड़लियो मंगवा। रामदेव जी महाराज हठ पकड़े और माता मैणादे सुगणा रे साथे रूपा दर्जी ने बुलावे और मूला दर्जी कनूं कपड़े रो घोड़लियो बणावे। मखमल को थान देवे, हे दर्जी, ई म्हारे बालक्यां वास्ते एक कपड़े रो घोड़ो बणा ल्या दे। दर्जी पूरो कपड़ा को थान देख मन में कपट आ गयो, बेईमानी धार दी। घोड़ा रे ऊपर ऊपर मखमल को कपड़ो, मांयने कुड़पन बचेड़ी कातरां भर दी, थान राख लियो। रामदेव जी महाराज मन में विचार कर्यो, बेईमानी तो करी है, इने चमत्कार दिखाणो जरूरी है। रामदेव जी महाराज रे खातिर दर्जी कपड़े रो घोड़ो लावे और रामदेव जी महाराज घोड़े रे ऊपर बैठे और घोड़ो आकाश उडण लागे। दर्जी कपड़े रो घोड़ो लावे, बड़ो मन भावे रामदेव जी महाराज रे। बोले, अरे रंग रंगीलो नैनो घोड़ो बालक रे मन भावे, घोड़ो बालक रे मन भावे। रंगीलो घोड़ो अरे बालक रे मन भावे रे, घोड़लियो बालक रे मन भावे। ओ दीनी हाथ लगान बापजी मन ही मन मुस्कावे, बापो मन ही मन मुस्कावे। दीनी हाथ लगान बापजी मन ही मन मुस्कावे, बापो मन ही मन मुस्कावे। एड़ी लगाई घोड़लिया रे। ओ, एड़ी लगाई घोड़लिया रे, रामदेव आकाश उड़ा। घोड़ो रे, घोड़ो रे, घोड़ो, घोड़ो रे, घोड़ो रे, घोड़ो, घोड़ो रे, घोड़ो रे। मन घोड़लियो मंगवा, घोड़लियो मंगवा। ये जी घोड़लियो मंगवाए मारी माँ, घोड़लियो मंगवा। दर्जी ने दर्जण दिखलावे रामदेव अवतारी, बाबो रामदेव अवतारी। दर्जी ने दर्जण दिखलावे रामदेव अवतारी, बाबो रामदेव अवतारी। दासियों सुख सुणावे, बाबा सुणजो अरजी म्हारी, बाबा सुणजो विनती म्हारी। दासियों सुख सुणावे, बाबा सुणजो अरजी म्हारी, अबकी सुणजो अरजी म्हारी। जीवड़ा में संतोष ओ, जीवड़ा में संतोष दिरावो, राम रुणीचे रा धणिया। ये शंको मत करो ना। दोनों हाथ ऊपर, सभी भक्तों के एक समान। ओ मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। घोड़लियो मंगवाए मारी माँ, घोड़लियो मंगवाए। घोड़े चढ़ने घूमण जासूं, चढ़ी घोड़े में घूमण जासूं, घोड़लियो, घोड़लियो रे मने, घोड़लियो मंगवाए मारी माँ। घोड़लियो मंगवा दे मारी माँ, घोड़लियो मंगवा। घोड़लियो मंगवा माँ, घोड़लियो मंगवा। अजमल घरी अवतार की। खरे नाड़ो कुण जाणतो, नी छोटो सो एक गाँव। तेजाजी बठे प्रगटिया, ज्यारो चार कूट में नाम। लीलण घोड़ी सोहणी, नी साफो पणकता। पिंड बण्या म्हारा तेजाजी, तेजाजी, तेजाजी। सखियां गावो मंगीला चार। तेजाजी महाराज रो विवाह पीळा पोतड़ा हो चुक्यो, इतिहास में लिखियो है, बतायो है। राजस्थान का बहुत ही सुंदर लेखक और गायक डीजे किंग, मेरे बड़े भाई साहब, मेरे अजीज मित्र भाई गजेंद्र जी अजमेरा ने मन में विचार करियो, अगर तेजाजी महाराज बड़ा होता और फेर विवाह होतो तो केड़ा मंगलाचार, केड़ा गीत गायता। हाँ भाई राजू। तेजाजी परणीजे, ए धोळा जाट परणीजे। हाँ भाई भीम। तेजाजी परणीजे, ए धोळा जाट परणीजे रे लुगायां। लुगायां, अबार बहुत ही सुंदर एक भजन वायरल हुयो है। आकृति मिश्रा जी। ओ लीलण म्हारी जाईजे, जाईजे। गढ़ खरनाले से री, कोई गढ़ खरनाले से री, बाबल ने निवण के। दोनों हाथ उठा के। बैठ घोड़ी पर मूछ मरोड़े, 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 बैठ घोड़ी पर मूछ मरोड़े, रखवालो गौ मात को, रखवालो गौ मात को। मारवाड़ में खड़को जागे धोरा जात को, मारवाड़ में खड़को जागे धोरा जात को। खेत में डीजे बाजे, खेत में डीजे बाजे। उगतड़े परभात को, उगतड़े परभात को। अरे मारवाड़ में ठरको जागे तेजा धोळा जाट को, मारवाड़ में ठरको जागे तेजा धोळा जाट को। छाछ राबड़ी करे कलेवो, छाछ राबड़ी रो करे कलेवो, छाछ राबड़ी रो करे कलेवो, भर ले खाटो बाटको, भर ले खाटो बाटको। अरे मारवाड़ में ठरको जागे तेजा धोळा जाट को, मारवाड़ में ठरको जागे तेजा धोळा जाट को। लुगायां गावो ये मंगला चार, तेजाजी परणी रे। तेजाजी परणी रे, धोळा जाट परणी रे। ओ तेजाजी परणी रे, धोळा जाट परणी रे। तेजाजी परणी रे, धोळो जाट परणी रे। लुगायां। भाई भीम, आपकी आंख हूं, 100 को नोट है, कितना को है? अच्छा, 100 को ही है। 100 को नोट आपकी आंख हूं उठावेला, अगर सही आंख हूं उठ जावे तो जोरदार ताली बजानी है सभी भक्तों ने। हाँ, हाँ भाई। है? नहीं उठे तो बस मान सम्मान नहीं है। 100 रुपया देर। लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। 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 अरे तेजाजी रे ब्याव में कोई लीलण नाचे। ओ म्हारे तेजाजी रे ब्याव में कोई लीलण नाचे। तेजाजी रे ब्याव में कोई लीलण नाचे। लीलण नाचे रे नौ ताल नाचे। लीलण नाचे रे नौ ताल नाचे। ओ लीलण नाचे रे नौ ताल नाचे रे लुगायां। लुगायां, लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। मंगलाचार, तेजाजी परणीजे। ओ म्हारे तेजाजी रे ब्याव में बगसोजी नाचे। ओ म्हारे तेजाजी रे ब्याव में बगसोजी नाचे। हाँ, शंकर जी देखो नहीं, हाँ, म्हारी सोगन है, एक रे राजू। हाँ, सोगन है, एक रे। म्हारो शंकर रे, म्हारो ड्राइवर रे, म्हारो भाई रे, म्हारो प्यारो प्यारो, आ जाओ। हाँ। एक बार जोरदार ताली बजाओ भाई शंकर जी के लिए। तो म्हाकी गाड़ी ले आवे परमानेंट, पर म्हाके ड्राइवर कोनी, म्हाके भाई है। एक बार जोरदार ताली बजा दे। हाँ भाई, और नाचे भी देखो आनंदपूर्वक। सोगन है। और म्हारे तेजाजी रे ब्याव में वो सोजी नाचे। पग सोजी नाचे रे धोळा जाट नाचे। पग सोजी नाचे रे धोळो जाट नाचे। लुगायां गावो ये मंगलाचारी, तेजाजी परणीजे। ओ म्हारे तेजाजी रे ब्याव में अजमेरो गावे। तेजाजी रे ब्याव में अजमेरो गावे। अजमेरो रे, अजमेरो, अजमेरो रे। ओ म्हारे तेजाजी रे ब्याव में अजमेरो गावे। अजमेरो गावे, ब्याव रा मंगल गावे। अजमेरो गावे रे ब्याव रा गीत गावे। लुगायां, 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 तेजाजी परणीजे। लुगायां गावो मंगलाचारी, तेजाजी परणीजे। तेजाजी परणीजे। पुलती जी महाराज की। भेरू जी को सुमरिए, और धरिए चित में ध्यान। संकट में रक्षा करे। बाबो जगदम्बा रो लाल। फूटोड़ा काच है, वो ऊपर मंच से भाई लब्धू जी, काच असली है कि नकली, प्लास्टिक का तो कोनी न घटी। एक बार जोरदार ताली बजा दे लब्धू जी के लिए। भेरू जी हठ का करे, और दिन में सौ सौ बार बांका ने सीधा करे, तुम्हारो भेरू राजकुमार। हरी देवी रो अगवाणी मारो भेरू जी, घूघरिया रे, घूघरिया रे, घूघरिया गमका। ताली बजा के उठा लो लोहा। देवी रो अगवाणी मारो भेरू जी, घूघरिया गमकावे। माता रो अगवाणी मारो भेरू जी, घूघरिया गमकावे। अरे घूघरिया गमकावे भेरू, छम छम करतो आवे। घूघरिया गमकावे भेरू जी, रमतो रमतो आवे। देवी रो अगवाणी रे खेतलो, घूघरिया गमकावे। माता रो अगवाणी मारो भेरू जी, घूघरिया गमकावे। अरे गोरा काला भेरू जी रा रातन रा तानेरो। काला गोरा भेरू जी रा राता राता नेरो। गोरा काला भेरू जी रा रातन रा तानेरो। काला गोरा भेरू जी रा राता राता नेरो। मनसा पूरी करे खेतलो है भगता रो से। मनसा पूरण करे मारो बाबो है भगता रो से। सोहन सिटिया हाथ में सोवे, सोहन सिटिया हाथ में सोवे, छम छम करतो आवे, भेरू झुल करतो आवे। माता रो अगवाणी मारो भेरू जी, घूघरिया गमकावे। देवी रो अगवाणी मारो लालो, घूघरिया गमकावे। जोरदार ताली। आवे लड्डू। आज भेरू जी लबदूजी कचरो करता बिना वो पहली भीमो कर दियो कचरो। एक बार जोरदार ताली बजाए भीम जी के लिए, क्या बात है। हाँ, कलयुग रो अवतारी मारो भेरूजी दूजा रे गढ़ में बिराजे। कलयुग रो अवतारी मारो भेरूजी दूजा रे गढ़ बिराजे। कलयुग रो अवतारी मारो भेरूजी तोळासर बिराजे। श्याम थारी होवे आरती, ढोल नगाड़ा बाजे। श्याम थारी होवे आरती, ढोल नगाड़ा बाजे। तो आदमी कांई मजबूर हो जाया करे। तू पछे मारे घर चाली और तो किने जाई तू। एक बार जोरदार ताली बजाए। ये मेरी तरफ से भाई भीम को ये पुरस्कार रूपी सप्रेम भेंट राशि 200 रुपए। क्या बात, बहुत बढ़िया। भाई भीम, आ नोकीली सुई, भाई मारे तो रोजीना काम पड़ा पड़ा, कई बार सुबह भी है। ये नोकीली सुई भाई भीम अपनी आंखों से उठाएगा। सभी भक्त बैठ जाएं, देखो, असुविधा मत करो ना, वो कार्यक्रम आपणो है और आपां अव्यवस्था कर दें बस, तो देखो दूसरा तो ओळमो किन देस्यां। सभी भक्त अपने स्थान पर बैठ जाए, आराम से शांतिपूर्वक देखें। तो ये सुई भाई भीम अपनी आंखों से निकल, ओ, बिलाई मत करना, शैतान ले रहा, हटा दिया। ओ, लग गया, पकड़, पकड़, पकड़ इन्हें। हाँ भाई, लो भीम। 12 मणां रा चढ़े बाकड़ा, तेरा कोनी रे टेलो। 12 मणां रा चढ़े बाकड़ा, तेरा कोनी रे टेलो। भेरूजी रा दर्शन कर लो, आवे सबरी वेलो। दर्शन कर लो, आवे सबरी वेलो। अरे भेरूजी रा दर्शन कर लो। देखिए, ये सब बैलेंस की करामात है। अनेक भीमो करे तो घर जार के ट्राई करा, नहीं, नुकसानदायक भी हो सके। हाँ, ना, हाँ, काई पता समझा कोनी के है। तो ये वास्ते कोई घरे आ चीज की बच्चा हूँ विशेष निवेदन है, कोई भी ट्राई मत करियो। हाँ, तन क्यों? भेरूजी रा दर्शन कर लो, आवे सबरी वेलो। मारी पना रो बागो पिरावां, मारी पना रो बागो पिरावां, झुण झुण करतो आवे, भेरू छम छम करतो आवे। देवी रो अगवाण रे खेतलो, घूघरिया गमकावे। हुकम ने थारे मेलो भरीजे भारी राम। ज्योति री एकम ने थारे मेलो भरीजे भारी राम। शांतिलाल की आई बीनती, शांतिलाल की आई बीनती, बेड़ा पार लगा, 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 लगा रे। ओ भेरू रुणझुण करतो आवे। बोलो भैरवनाथ की, जगदम्बानाथ की। एक बार जोरदार ताली बजा। राम सामा आवी जा। निकल जुग बहे हो करूँ। अर्ज करूं अजमाल रा। हेलो सांभळजो नी हुजूर। राजा अजमाल जी रे कोई संतान नहीं थी उण वक्त तो। विष्णु भगवान रे मंदिर में जावे, प्रभु आपरो दियोड़ो सब कुछ है, धन दौलत माल खजाना, पर हे प्रभु, आंगणिया रे मांय बच्चा री किलकारी नहीं है, बाळक्या बिनो आंगणियो सूनो है, सारी दुनिया बांझ केर बतळावे, कोई मारो मुख देखणो नहीं चावे। और एड़ा जीणा हूं मरणो बेहतर है प्रभु, मरणो बेहतर है। विष्णु भगवान अजमाल जी ने केवण लागे, हे अजमाल, क्यों चिंता करी? तू तो बाळक्या री बात करे, मैं खुद थारे घरां आंगणिया में अवतार लेऊंला, पालणिया में पवड़ूंला। समय बीत्यो, रामदेव जी महाराज रो अवतार हुयो और भक्त गुणगान गावे, बोले, ओ मरुधर में ज्योति जगा गयो। रे बाबो धोळी रे ध्वजा फरुकाई गयो, गयो, गयो। मरुधर में ज्योति जगाई गयो। रे बाबो धोळी रे ध्वजा फरुकाई गयो। ओ मारो सांवरियो बनवारी। मारो सांवरियो, ओ, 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 ओ। बण्यो पचरंग भेषधारी, म्हारो सांवरियो बनवारी। बण्यो पचरंग भेषधारी, भगतां रे कारज, भगतां रे कारज, भगतां रे कारज अजमल घर अवतार लियो। लक्ष्मण केसरिया श्यामा रो सिणगार कियो। तो राजा अजमल पुण्य कमायो, धन पुत्र रूप में पायो। राजा अजमल पुण्य कमायो, पुत्र रूप में पायो। राजा अजमल पुण्य कमायो, धन पुत्र रूप में पायो। मैना दे लाड लगायो, मायड़ बण दूध पिलायो। मैना दे लाड लडायो, मायड़ बण दूध पिलायो। भादरवे री बीज ने आई गयो। निवेदन करूंगा आनंद के साथ, एक बार आप भी खड़े हो जाएं। भादरवे री बीज ने आई गयो, चांदणिया सूं चमकाई गयो। भादरवे री बीज ने आय गयो, चांदणिया सूं चमकाय गयो। भाटी हरजी चंवर झुलावे, बाई सुगणा आरती गावे। ओ भाटी हरजी चंवर झुलावे, बाई सुगणा आरती गावे। श्री लक्ष्मी रूप रे बलदे संग में भाव कियो। केसरिया कसुमल बागां रो श्रृंगार कियो। बाबो हिंदवा पीर केवायो, रुणिचो नगर बसायो। बाबो हिंदुआ, बाबो हिंदुआ पीर कहायो, रुणिचो नगर बसायो। कोई ऊंचो नहीं नीचो, कोई ऊंचो नहीं नीचो, सब भेदभाव ने मिटायो। कोई ऊंचो नहीं नीचो, सब भेदभाव ने मिटायो। थोथी थलियां में आई गयो, तंबूरे रा तार बजाई गयो। ओछी थलियां में आय गयो, तंबूरे रा तार बजाय गयो। बाबो तुर्रा तिलंगी धारी, राजा रे लीले री असवारी। भभूत रा बिलंगी धारी, ज्यारी लीले री असवारी। कलयुग में बाबा, कलयुग में बाबा, कलयुग में बाबो कल्याण पूजवाई गयो। केसरिया कुसुमली बागां रो सिंगार कियो। तेरी डम डम से, मेरी छम छम से, क्या रंग छाने लगा। ए बाबा, नैनों के रस्ते, तू हंसते हंसते मन में समाने लगा है। तेरी डम डम से क्या रंग छाने लगा। नैनों के रस्ते, तू हंसते हंसते मन में समाने लगा। उन्हें भी बुलावो, उन्हें भी दिखावो, उन्हें भी बुलावो, उन्हें भी दिखावो, कहाँ है वो दुनिया वाले, रुणिचा वाले, रुणिचा बुला, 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 दर्श दिखा दे मुझे तू। मैं आऊं, तू बुला। अंत में लिखा है, बाबा की महिमा अपरंपार है। कई भक्तों को दर्शन दिया है, कई भक्तों के कारज सारे हैं। बिछड़ोड़ा मीत मिलावे, बाबो मन री आस पुरावे। बिछड़ोड़ा, बिछड़ोड़ा मीत मिलावे, बाबो मन री आस पुरावे। जो आवे परचा पावे, भगतां रे भेळो आवे। जो आवे परचा पावे, भगतां रे भेळा आवे। हर जी भांति गुण गाई गयो, गोपालो शरणे आई गयो। हर जी भांति गुण गाय गयो, गोपालो शरणे आय गयो। बाबो कड़ा किलंगी धारी, ज्यारी कीरति सब सूं न्यारी। बाबो तुर्रा किलंगी धारी, ज्यारी कीरति जग सूं वारी। बाबो कड़ा किलंगी धारी, ज्यारी कीरति सब सूं न्यारी। बाबो कड़ा किलंगी धारी, ज्यारी कीरति जग सूं वारी। शरणे आयोड़ा, शरणे आयोड़ा, शरणे आयोड़ा, भगतां रो उद्धार कियो। केसरिया कुसुमली बागां रो सिंगार कियो। ओ मरुधर में ज्योति जगाई गयो, बाबो बड़ी दया बरसाई गयो। मरुधर में ज्योत जगाय गयो, बाबो धोळी रे ध्वजा फरकाय गयो। मारो सांवरियो बनवारी, मारो सांवरियो धारी। पचरंग पेचा धारी। कलयुग में केसरिया कुसुमली जा मारो। अजमल हरि अवतार की जय। कृष्णा री तू मत जाणिया, और भाग चढ़ा मोहे चैन। जैसी जल बिना मछली, कान्हा तड़फतो हूँ दिन रैनो। वृंदावन सोवन नहीं नंदगांव सो गांव। राधे सी रानी नहीं तो कृष्ण नाम सो नाम। माँ यशोदा कने राधा जी री सखियां शिकायत करवा आवे, हे मैया, थारो कन्हैयो है, थारो लाल है, ओ म्हांको माखन चोरी कर लेवे, म्हांकी मटकियां फोड़ देवे। और म्हे समझावां ई कन्हैया ने, हे कन्हैया, तू माखन की चोरी करे, भलाई कर, पण ए देख म्हांका ए सखियां का बेवड़ला है, घड़ला है, ये मत फोड़ना। फूटेगा घड़ला सांवरा, फूटेगा घड़ला। फूटेगा घड़ला रे सांवरा, फूटेगा घड़ला। कोई मटकी ऊंचो। हाँ, हाँ, आ जाओ भाई साहब, थोड़ी मटकी यार रखा दे ऊपर। ओ धीरे धीरे कांकरिया, होले होले कांकरिया, धीरे धीरे कांकरिया मत मारो रे मटकियां फूट जावेली। फूट जावेली रे चुनर म्हारी भीग जावेली। फूट जावेली रे चुनर म्हारी भीग जावेली। ओ फूट जावेली चुनर म्हारी भीग जावेली। फूट जावेली चुनर म्हारी भीग जावेली। होले होले धीरे धीरे होले होले कांकरिया मत मार मटकियां फूट जावेली रे सांवरा मत मारो। कांकरिया मटकियां फूट जावेली। ये कड़ा सीधी कर लियो तो। ये ऊंचा हो जाओ, सीधा हो जाओ। हाँ, या। घरां जी ये कहते नहीं, पाणी को लोटो लेणा है। ए, हाथ कौन लगा है? हाथ दुखे। एक बार जोरदार ताली बजा दे। ओहो। आमा-सामा मेल माळिया आडी भीतड़ल्या, सांवरा आडी भीतड़ल्या। आमा-सामा मेल माळिया आडी भीतड़ल्या रे सांवरा आडी भीतड़ल्या। आमा-सामी मेल माळिया आडी भीतड़ल्या रे सांवरा आडी भीतड़ल्या। आमा-सामा मेल माळिया आडी भीतड़ल्या, कान्हजी आडी भीतड़ल्या। दर्शन कइयां पावूं सांवरा, दर्शन कइयां पावूं सांवरा लागी पीतड़ल्या। दर्शन कइयां पावूं सांवरा लागी पीतड़ल्या। होळे होळे कांकरिया, झिरमिर कांकरिया, मत मारे रे मटकियां फूट जावेली। सांवरा मत मारे कांकरिया मटकियां फूट जावेली। ओ फूट जावेली रे चुनर मारी भीग जावेली। फूट जावेली रे चुनर मारी भीग जावेली। मीठी मीठी ताली। होळे होळे कांकरिया, झिरमिर कांकरिया, होळे होळे कांकरिया, मत मारो रे मटकियां फूट जावेली। सांवरा मत मारो कांकरिया मटकियां फूट जावेली रे। रुणझुण रुणझुण, रुणझुण रुणझुण पाणी में चाली, सर पर गागर ली रे सांवरा, सर पर गागर ली। रुणझुण रुणझुण पायल बाजी, सर पर गागर ली रे सांवरा, सिर पर गागर ली। लो, लो। रुणझुण रुणझुण पाणी न चाली, सर पर गागर ली रे सांवरा, सर पर गागर ली। रुणझुण रुणझुण पाणी न चाली, सिर पर गागर ली रे सांवरा, सिर पर गागर ली। रुणझुण रुणझुण पाणी न चाली, सर पर गागर ली रे सांवरा, सर पर गागर ली। अरे सामो मिल गयो कंवर कानमल हो। अरे सामी मिल गयो कंवर कानमल, आगी लाजड़ली। सामी मिल गयो कंवर कानमल, आगी लाजड़ली रे। होड़ होड़ कांकरिया, झिरमिर कांकरिया, होड़ होड़ कांकरिया, मत मारो रे मटकिया, फूट जावेली। कांकरिया मत मार मटकिया, फूट जावेली। एक समय में दही बिलोती दे दे घूमती, सांवरा दे दे घूमती, सांवरा दे दे घूमती, सांवरा दे दे घूमती। आ कांई नाच गयो? अरे ओ राकेश, नाचण दे यार, ये कांई है? हाँ, आण दे। आजा बेटा, आजा। एक समय में दही बिलोती दे दे घूमरली रे सांवरा, दे दे घूमरली। एक समय में दही रे बिलोती दे दे घूमड़लिया रे कान्हजी, दे दे घूमड़लिया। कानो, अरे माखन माखन कानो खा गयो, माखन माखन कानो खा गयो, लारे छाछरली। अरे माखन माखन कानो खा गयो, लारे छाछरली। झिर झिर कांकरिया, होड़ होड़ कांकरिया, मत मार मटकिया, फूट जावे। कांकरिया मत मार मटकिया, फूट जावेली। ए राधा ए, ए राधा ए, लीली पीली साड़ी पे, गोकुल में तू ही तू है। ए राधा तू तो लीली पीली साड़ी पे, गोकुल में दूजी दीखे। ए राधा ये लीली पीली साड़ी पे, गोकुल में तू ही तू दीखे ये। अरे मोहन आया पावणा में रांदूं खीचड़ला रे सांवरा, रांदूं खीचड़ला। मोहन आया, मोहन आया पावणा में रांदूं खीचड़ला रे सांवरा, रांदूं खीचड़ला। मीरा के प्रभु गिरधर नागर आदूं पीतड़ला, मीरा के प्रभु गिरधर नागर आदूं पीतड़ला। झिरमिर कांकरिया, होड़ होड़ कांकरिया, मत मार रे मटकिया, फूटी जावेली। सांवरा मत मारो कांकरिया, मटकिया फूटी जावेली, मटकिया फूटी जावेली, मटकिया फूटी जावेली। बोलो कृष्ण बलदेव की, भगवान की। देखो, अब थोड़ो जयकारो जोर लगाणो है। थांकाली आवाज ही माइक में आणी चाहिए, माइक में आया बाद में सीधी कैमरा के मांयने। हाँ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तुलसी नर का क्या बड़ा, तुलसी नर का क्या बड़ा, हाँ भाई लोग, हेलो। हाँ, जब बात है। और समय बड़ी बलवान। काबा लूटी गोप का देई अर्जुन बेवान। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। काबा लूटी गोप का देई अर्जुन बेवान। क्योंकि समय पलटी खावे, जणा आपां तो एक इंसान हां, बाकी भगवान ने भी इस समय के चक्कर के अनुसार चालणो पड़े। तो समय की बात बताई है, देखो किण किण पर लागू हुई है समय का चक्कर। कदी कदी गदड़ा सूं सिंह हार जावे। समय जद बुर आ जावे तो सिंगड़ा सूं गाजड़ा भी झपट कर लेवे और सिंह हार जावे। क्यों, समय की बात है। कदी कदी गाजड़ा सूं सिंह हार जावे, समय को भरोसो कोनी। कदी पलटी मारी जावे। कदी कदी सिंह हार जावे। कदी कदी गाजड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कदी पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कदी पलटी मार जावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। ओ, गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल में जावे, किस्मत पलटी खावे। श्री राम जंगल में जावे, किस्मत पलटी खावे। राजा दशरथ प्राण त्याग दे। राजा दशरथ प्राण त्याग दे। राजा दशरथ प्राण त्याग दे, हाथ लगा नहीं पावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। कदी कदी गाजड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। तो गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। श्री राम जंगल में जावे जद किस्मत पलटी खावे। अरे राजा दशरथ प्राण त्याग दे, हाथ लगा नहीं पावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। ओ राजा हरिश्चंद्र रानी तारामती, रोहिदास कंवर कहावे। राजा हरिश्चंद्र रानी तारामती, रोहिदास कंवर कहावे। ए तो खेल रच्यो मेरे दाता, तीनों बिख बजावे। खेल रच्यो मेरे दाता, तीनों ही बिख बजावे। एक हरिजन एक ब्राह्मण घर, ओ, एक हरिजन एक ब्राह्मण घर, घर जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। कदे कदे काटड़ा सूं सिंग हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। और ये आज की संपूर्ण रात्रि की भजन संध्या वीकेपी यूट्यूब चैनल पे आपको देखने को मिलेगा। वीकेपी यूट्यूब चैनल को आप सब्सक्राइब जरूर करें। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोर लार परणावे। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोर लार परणावे। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। राजा बीसल की बेटी पद्मा पूछ लेवे, बेटी तू किण रे भाग को खावे? केवे पिताजी, मैं तो म्हारे भाग रो खाऊं। तो देखो समय कियां पलटे और राजा मोर के लार परणावे। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोर लार परणावे। राजा की बेटी पद्मा कहीजे, मोर लार परणावे। मोर जाए जंगल में मर गयो, किस्मत पलटी खावे। जाए जंगल में मर गयो, किस्मत पलटी खाई। अरे भाई शिव जी की ऐसी, ओ। मेहर भई शिव जी की ऐसी। मेहर भई शिव जी की ऐसी, मोर तो मर्द बनावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। राजा भरतरी रानी पिंगला मेला में सुख पावे। राजा भरतरी रानी पिंगला मेला में सुख पावे। शिकार खेलने राजा जंगल माही जावे। शिकार खेलने राजा भरतरी जंगल माही जावे। गोरखनाथ गुरु देता मिलिया। गोरखनाथ गुरु देता मिलिया, राजा जोगी बन जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। और अंत में लिखा है, गुरु कहे ममता की वाणी अमृत रस बरसावे। गुरु कहे ममता की वाणी अमृत रस बरसावे। म्हारो मनड़ो कयो न माने, फिर फिर गोता खावे। म्हारो मनड़ो कयो न माने, फिर फिर गोता खावे। हरिदास गुरु पूरा मिलिया। हरिदास गुरु पूरा मिलिया, रामदास जस गावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मारी जावे। समय को भरोसो कोनी, ओ कद पलटी मारी जावे। समय को भरोसो कोनी, ओ कदी पलटी मारी जावे। ओ कदी कदी कादड़ा सूं सिर हार जावे। कदी कदी गादड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मारी जावे। समय को भरोसो कोनी, ओ कदी पलटी मार जावे। ओ कदी पलटी मार जावे। कदी पलटी मार जावे। कदी पलटी मार जावे। भक्त और भगवान की जय हो। थोड़ा पानी पिलाओ भाई गरम। रामा कहूँ कि रामदेव। थने हीरा कहूँ कि लाल। जाने मिलिया रामदेव, बाबो पल में कीना निहाल। राम मोरी राखी जा। नी अबकी और नहीं कछु आसरो, तुम जाणो रघुनाथ। जैसल धाड़ी एक मान्योड़ो डाकू लूटा खाटी करे। एक समय में जैसल धाड़वी शिकार करवा जावे और जैसल धाड़वी री भोजाई केवण लागे, देवर जी, थोड़ो भोजन पाणी करता जाओ, पाछा आओ जित्या ने संध्या हो जाई। और जैसल धाड़वी री खातर जैसल धाड़वी री भोजाई भोजन परूसे, और भोजन में कोई मरोड़ी माखी आ जावे। जैसल धाड़वी केवे, भोजाई सा, मारो अगर कोई काम करो तो चेतो राखन करया करो, नहीं कोई काम करना की जरूरत नहीं है। जैसल धाड़वी री भोजाई केवण लागे, देवर जी, अतो ऊंचो बूचो मत बोलो ना। मैं आपरी कोई घरवाली तो हूँ नी, कोई दासी तो हूँ नी, जो मारे माथे आवे जेड़ा हुकम चलाओ। और मारे माथे हुकम चलावे तो थारो भाई चला सके, पण तने हुकम चलाने रो अधिकार नहीं है। जैसल धाड़वी भोजाई रो मेणो सुण पुरुषेड़ी थाली ने छोड़ शिकार करवा रवाना होवे। और मार्ग में सेठ जी मिले और किन प्रकार देखो सज धज शिकार करवा जैसल धाड़वी जावे। बोले, अरे कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार। अरे कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार। कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार। सोन कटारो, सोन कटारो हाथ में जैसल के रहे। कोई सोन कटारो हाथ में जैसल के रहे। ए जी, ओ जी, ओ जी। विकट तूफान, गांव में आयो विकट तूफान। आयो रे विकट तूफान, गांव में आयो विकट तूफान। पणिहारियां घड़ला फोड़िया पणघट पे वो। पणिहारियां घड़ला फोड़िया पणघट पर वो। ए जी। अरे सामे मिलगी सांड भूरकी, सामे मिलगी सांड। सामे मिलगी सांड भूरड़ी, सामे मिलगी सांड। सामे मिलगी सांड भूरकी, सामे मिलगी सांड रे, जिण ऊपर बैठो बाणियो मारूला रे। जिण ऊपर बैठा सेठ जी मारूला रे। ए जी, ओ जी, ओ जी। अरे देख्यो निजर पसार धाड़वी, देख्यो निजर पसार। देख्यो निजर पसार धाड़वी, देख्यो निजर पसार। गढ़ के सूं नीचो आ गिर्यो बाण्यो तो रे। गढ़ के सूं नीचो आ गिर्यो बाण्यो तो रे। ए जी, ए जी, जी, ओ जी। आयो विकट तूफान, गांव में आयो विकट तूफान। पणिहार्यां घड़ा फोड़िया पणघट में हो। जेसलधारी ज्यूं गांव में प्रवेश करे, मानो एक तूफान सो आ जावे। पणिहार्यां आपरा घड़ा फोड़ कर डर के मारे घरां में जावण लागे। सामे मिलगी सांड भुरकी, सामे मिलगी सांड। जिण ऊपर बैठो बाणियो लूटूं लारे। जैसल धाड़वी मन में विचार करे, आज तो कोई सुगन देख रहे हैं, ज्यादा दूर जाण की जरूरत ही नहीं है। अरे देख्यो निजर पसार धाड़वी, देख्यो निजर पसार, और धड़के सूं नीचो आ गिर्यो बाण्यो तो रे। जैसल धाड़वी ने विनती करे बाण्यो, केवण लागे। अरे धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए। धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए। ई बाण्या ने जिंदो छोड़ दे दुनिया में रे। सेठां ने जिंदो छोड़ दे नगरी में वो। ए जी, हो जी, हो जी। करबाला को दान बाणिया, करबाला को दान। करबाला को दान बाणियो, करबाला को दान। कोई साध बिरामण जाणिया थे म्हाने वो। कोई साध बिरामण जाणिया थे म्हाने रे। ए जी, ओ जी, ओ जी, जी। धन दौलत ले जाए धाड़वी, धन दौलत ले जाए। ई बाण्या ने जिंदो छोड़ दे दुनिया में रे। जैसल धाड़वी केवण लागे, तू मने जाणे? धाड़ेचा कहीजूं, धाड़ेचा। जैसल धाड़वी नाम है म्हारो। मैं मिनख ने मार, म्हारो नियम है कि सबसूं पहला प्राणी मिले बीने मार फेर खजानो लिया करूं मैं, या नहीं लिया करूं। अरे लेवां मिनख ने मार बाणिया, लेवां मिनख ने मार। मैं जैसल कहीजूं धाड़वी मान्योड़ो रे। जैसल धाड़वी को नाम सुणे, बाण्या रे पगां मूं जमीन खिसके। मन में विचार करे, बैरी आज तो मार्या बिना लार नहीं छोड़े। और कांई विनती करे, देखो जैसल धाड़वी ने बाण्यो। अरे बोरा जोवे पाट धाड़वी, बोरा जोवे बाट। बोरा जोवे बाट धाड़वी, बोरा जोवे बाट रे, मारी कागुड़ा रे कामणी मेला में वो। ओ मारी कागी उड़ावे कामणी मेला पर वो। ए जी, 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 ओ जी। अरे बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप। जी बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप। मारे छोटा छोटा बालका नगरी में। अरे छोटा छोटा बालका नगरी में रे। ओ जी, ओ जी, ओ जी। करबा लागो याद बाणियो, करबा लागो याद। जी करबा लागो याद बाणियो, करबा लागो याद। दुर्बल हेलो सांवलो घोड़ाला वो। दुर्बल रो हेलो सांवलो घोड़ाला रे। ए जी, ओ जी, ओ जी। दुर्बल रो हेलो सांवलो अन्नदाता वो। रामदेव जी महाराज ने बाण्यो विनती करे, हे बाबा, आज जैसल धाड़वी के चक्कर में चढ़ गयो और उम्र भर सेवा करी हूं आपकी, तो आप म्हाने जैसल धाड़वी सूं बचाओ। और किण प्रकार देखो बाण्यो विनती करे जैसल धाड़वी सूं बचण वास्ते बाबा रामसा पीर ने। हूँ मैं तो सब देवां ने छोड़ी रामसा ने ध्यावां। सब देवां ने छोड़ी रामसा ने ध्यावां। सब देवां ने छोड़ी रामसा ने ध्यावां। ओ मारे मन रे तंदूरे बरखा री पाणी गावां। ओ मारे मन रे तंदूरे बरखा री वाणी गावां। खमा खमा अजमल जी रे लाल ने, घणी खमा अजमल जी रे लाल ने, जियो हो राम जियो। अजमल जी रा लाल ने घणी खमा, अजमल जी रा लाल ने, जियो रामा जियो। ये रामदेव अवतारी, नीले घोड़े वाली असवारी। जय हो जय हो मेरा बाबा थारी, थारी महिमा है बाबा भारी, सब पे दया तू रखना। जग घूमिया थारे जैसा ना कोई, रुणिचे रा नाथ थारे जैसा ना कोई। नाथ थारे जैसा ना कोई, जग घूमिया थारे जैसा ना कोई। रुणिचे रा श्याम थारे जैसा ना कोई। अरे विनती करे, हे बाबा, हे द्वारका रा नाथ, हे अजमल घरी अवतार, हे मैणादे रा लाल, आप बचाओ जैसल धाड़वी सूं, क्योंकि तू ही तो है राम म्हारो, तू ही घनश्याम रे। तू ही तो है राम म्हारो, तू ही घनश्याम रे। तू ही वाहिगुरु म्हारो, तू ही साई राम रे। थाने तो सब ही, थाने तो सब ही ध्यावे, हिंदू मुसलमान रे। हिंदू केवे बाबा थाने, पीर मुसलमान रे। प्याला मक्का सूं मंगाया थे ही, पांचू पीरां ने जिमाया थे ही, घोड़ा आकाशां उड़ाया थे ही, पग कुंकुरा मंडाया थे ही, सब पे दया तू रखना। जग घूमिया थारे जैसा ना कोई, रुणिचे रा नाथ थारे जैसा ना कोई। जग घूमिया थारे जैसा ना कोई। हे बाबा, हमारी पुकार सुणो, आपने आणो पड़ेला, नहीं तो आपरो भगत आज जैसल धाड़वी के चक्कर सूं नहीं बच सकेला। रामदेव जी महाराज एक बिणजारा रो रूप बणायो, लीले घोड़े असवारी हो। बाण्या री वारां चढ़े देखो, और जैसल धाड़वी ने केवे, ओ धाड़वी, पाछो मुड़नी देख धाड़वी, पाछो मुड़नी देख। पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख। आ हीरा भर्योड़ी बाळतड़ी लूटे नी रे। हीरा भर्योड़ी बाळतड़ी लूटे नी रे। ए जी, ओ जी, ओ जी। घोड़लियो बाबा जी रे। ए जी। तो पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख, आ हीरा भरोड़ी बाळदड़ी लूटे नी रे। जेसल धाड़वी ने रामदेव जी महाराज केवे, आ बाळदड़ी लूट, अगर थारे में हिम्मत है तो आ ले जा, ई बाण्या को पीछो छोड़। जेसल धाड़वी रामदेव जी रे साथे तीन पांच करे, रामदेव जी महाराज उण समय अंधो कर देवे। जेसल धाड़वी अंधो होवे, बाबा के चरणां में पड़ जावे, बाबजी आप हो कुण, मने माफ करो। रामदेव जी महाराज के, ले ले तीन तलाक धाड़वी, ले ले तीन तलाक। निषाद स्वामी लूटसी दुनिया में रे, कोई भी गरीब ने नहीं सतावेलो, कोई जीव ने नहीं सतावेलो। जेसल धाड़वी केवे, बापजी मने नजर देवो पाछी, मैं आज के बाद किने नहीं सताऊं। तो जेसल धाड़वी बापजी रे चरणां में पड़ जावे कि बापजी मने माफ करो, मैं आपने पहचान नहीं सक्यो। और जेसल धाड़वी तीन तलाक लेवे बापजी री, रामदेव जी महाराज जेसल धाड़वी ने नजर देवे। अरे जग सूं मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। जग सूं मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। जग सूं मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। ए दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ओ जी, ओ जी, ओ जी। अजमल घर अवतार की जो। एक भजन आवे, हरने पास आवे नी, जां तो थे राख लिया, है नहीं तो मने पाछो दे दिया, मैं दुनिया घरां ले जसी। हैं? इयां दिया जाणी जाण हो थे। तो एक बार साचे मन से जोरदार जयकार हो। बोलिए प्राणी आत्मा की। जय जय राम। भाई जल बरसाए भगवान। नमो नमो मेरे मात पिता और जिनसे रचा शरीर। नमो नमो गुरुदेव ने म्हारो पड़ियो भजन में सीर। भाजत दौड़त दिन गयो मेरे सोया बिता दी रात। एक घड़ी हरि ना भजो बंदा, बड़ी शर्म की बात। अम्बे, अम्बे। काई बतावा कवि नी के भाजत दौड़त दिन गयो, मेरे सोए बिता दी रात। रात, रात। एक घड़ी हरि ना भजो बंदा, बड़ी शर्म की। सुबह उठा शाम तक थारी मारी करता थारो दिन बीत जावे। अम्बे। लेकिन सारला भाई आपा राम रमी कोनी करां। मैं तो आता ही करी सा। और बठीने तावड़ो है, इन छे आजो। हाँ भाई। सतगुरु के दरबार में मिल जाइए बार में बार। भोले बस तू बतावसी मेरे सतगुरु है दाता। सतगुरु मेरे बाणिया और करता बणे जीवो पार। बिन डांडी बिन पालड़े गुरु तोल रया संसार। तो एक गुरु महाराज की बाणी में कविराज ने काई लिखी, अरे लाग्या रे बाण म्हारे ओ सबद गुरां रा, ओ म्हारे सेला सबदां रा। अरे घायल होवे ज्यांरी ए बातां, लाग्या रे बाण म्हारे ओ सबद गुरां रा, सेला सबदां रा, घायल होवे ज्यांरी ए बातां। घायल होवे ज्यांरी ए बातां। क्या बात है! रामरतन जी, बे तो यां के थे ही है जो अठे। और के बताओ कवि ने? आ परणोड़ी नार पिया री गम जाणे, पिया री गम जाणे, कांई नार जाणे कंवारी माता। ओ बिना विवेक बा फिरे भटकती, बिना विवेक बा फिरे भटकती, फिर फिर खावे रे गळियां में लाता। काजर लाग्या पाणी मारे, ओ सब गुनारा, मेले सब तारा, घायल होए जाइए मरता। ये कम ना जाणे ना, हीरो है हीरो। ओ सतवंती नार बाई रे बुधवंती, बाई बुधवंती, बा जाणे सगळां री बातां। सोन सिकरी में लग रही ताली, सोन सिकरी में लग रही ताली, छोड़ चली आई रे भुगतां री माता। अरे लगर लगर, लगर लगर बाण भाई, वो सब गुनारा, तेरे सभी दारा, घायल होए जाइए माता। सामली पोळी में म्हारा सतगुरु बैठा, सतगुरु बैठा, मिलने की ही लग रही आशा। तो कर जोड़ माळी देव सिंह बोल्या, तो कर जोड़ माळी देव सिंह बोल्या, तार में तार। संगत कीजे संत की। संगत कीजे संत की, बिरे कई नुगरा सूं काम। नुगरा ले जावे नारगी, भाई संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान की जाता ढेर। दे अपनो उपदेश, नारगी बाहर काढ़े। अमर गिरि यूं कहते हैं रे, अमर बसावे धाम। संगत कीजे संत की, बिरा कई नुगरा सूं काम। चलता ने दिखे चंद्रमा और बढ़ती न दिखे बेल। साधु न दिखे सुमिरता, यो कुदरत को खेल। चलता ने दिखे चंद्रमा, बढ़ती ना दिखे बेल। साधु ना दिखे सुमिरता, यो कुदरत को खेल। संत महात्मा के ये चीजां संभव नहीं है, पर महापुरुष संत महात्मा पाछी बात बताई है कि ये भी चीजां संभव हो सके, अगर इंसान अगर चाहे तो ये बातां भी संभव हो जावे। किन प्रकार? चलता दिखे जद चंद्रमा और बढ़ती दिखे जद बेल। साधु दिखे सुमिरता, हो सुरत सबद रो मेल। आदमी री सुरत और शब्द रो मेल होणो बहुत जरूरी है। तो एक हेली कबीरदास जी लिखे, अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। लागा सबद रा तीर रे, लागा सबद रा तीर। अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली, अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। लागा सबद रा तीर रे, लागा बिरे का तीर। घर तो जया हे चमड़ी लड़े मारी हेली, घर तो जया कमड़ी लड़े मारी हेली। भाई गिणे ना बीर रे, भाई गिणे ना बीर। ज्यारा मुर्शद मारी हेली, नैणा में ढली आयो नीर रे, नैणा में ढली आयो नीर। करी तो जोड़्यां कामणी खड़ी मारी हेली, करी जोड़्यां कामणी खड़ी मारी हेली, ओढ़णी बहु रंग चीर रे, ओढ़णी बहु रंग चीर। सतगुरु मिलिया मने सागड़ी मारी हेली, साहेब मिलिया मने सागड़ी मारी हेली, आछी बंधाई दीनी धीर रे, आछी बंधाई दीनी धीर। अब कैसे होवे जग में जीवणो ए मारी हेली, अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली, लागा सबद रा तीर रे, लागा सबद रा तीर। क्योंकि मनुष्य रे जीवन में सच्चा सदगुरु मिल जावे, गुरु महाराज की कृपा हो जावे, शब्द रूपी ज्ञान मिल जावे, तो फिर ओ संसार सूं मोह हट जावे। क्योंकि घट में ज्ञान रो प्रकाश जगा देवे सच्चा सदगुरु। और कांई केवे, कांई रे बादलिया री छावली मारी हेली। कांई रे बादलिया री छावली मारी हेली, कांई रे नुगरा रे वाली प्रीत रे, कांई रे नुगरा रे वाली प्रीत। कांई रे नदूला में न्हावणो ए मारी हेली, कांई रे नदूला में न्हावणो ए मारी हेली, पड़ी गयो समंदी माही चीर रे, पड़ी गयो समंदी माही चीर। हंसा चुगे निज हीर रे, हंसा चुगे निज हीर। शब्द भुलाऊं संग ले चलो ए मारी हेली। शब्द भुलाऊं संग ले चलो ए मारी हेली। कह गया दास कबीर रे, कह गया दास कबीर। अब कैसे होवे जग में जीवण ए मारी हेली। ओ लागा शब्द रा तीर रे, लागा वीरे का तीर। भक्त और भगवान की, पुण्यात्मा की। लो पैसा। हरि ओम। हरि ओम। हरि पहले किसे मनाविए, किण रा लीजे नाम। मात पिता गुरु आपणा, अलख पुरुष रो नाम। जका भगत पीछे खड़ा है, हाथ जोड़ निवेदन, आगे जगह घणी है, अठे आजो। आण दियो बाने, आण दियो, जगह दो थोड़ी। नहीं, ए आगे कोनी सरके, बे अठे आगे बैठ यार। मात पिता मिल जावसी, जन्म जन्म के मांय। गुरु सेवा हरि की बंदगी, नर फेर मिलेगी ना। स्वर बिना मिले ना सरस्वती, गुरु बिना मिले ना ज्ञान। अन्न बिना हंसा उड़ चले, जल बिना तजी दे प्राण। सर दो माता सरस्वती ने गुरुजी बतावो ज्ञान। अन दो माता धरतरी, जल बरसो भगवान। समय समय की कीरती नर, समय समय की बात। कई समय का दिन बड़ा, कई समय की रात। संत महात्मा लिखे, समय बड़ो बलवान हुवे, आदमी को बड़ो कोनी हुवे, समय बड़ो हुवे। समय समय की कीर्ति नर, समय समय की बात। कई समय का दिन बड़ा तो कई समय की। हाँ, हुंकारा लगावो रो थे भी साथ साथ। दुड़ाराम जी एक भजन में लिख्यो है, समय के सागे काई काई चीजां बदल गई है। बापेला री बात नहीं, अब बापेला री बात नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा। बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं, अब बापेला री बात नहीं। अरे म्हारा मनड़ा, अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा। बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बापेला री बात नहीं। समय बदल्यो, समय के साथ काई काई चीजां बदली है। हो, नजर बिगड़ गई, तेरी जीवती री खाल उधड़ गई। गौ माता की कदर बिगड़ गई, तेरी जीवती री खाल उधड़ गई। ओ सावण सूको सूको जावे, ओ सावण सूको सूको जावे, बेमौसम बरसात घणी। अरे म्हारा मनड़ा, अरे म्हारा मनड़ा बदल ग्या दिनड़ा, बा पेला री बात नहीं, बा पेला री बात नहीं राम। बोले गौ माता की कदर बिगड़ गई, इरी जीवती री खाल उधड़ गई। अरे सावण सूको सूको जावे, बेमौसम बरसात घणी। अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बा पेला री बात नहीं। और कांई लिख्यो बोले, ओ इण कलजुग री कांई काया, इण कलजुग री काळी छाई, माँ जाया बोले ना भाई। इण कलजुग री काळी छाई, माँ जाया बोले ना भाई। अब बेटो बाप ने आंख दिखावे हो। अब बेटो बाप ने आंख दिखावे, सरवण सी संतान नहीं। अरे म्हारा मनड़ा, अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बा पेला री बात नहीं, बा पेला री बात नहीं राम। इण कलजुग री काळी छाई, अरे माँ जाया बोले ना भाई। समय यां लाग्यो, भायां भायां के नहीं बणे। बेटो बाप ने आंख दिखावे, सरवण सी संतान नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बा पेला री बात नहीं। और कांई लिख्यो है? ओ, अरे सतवंती ना रही रे लुगायां, सतवंती ना रही रे लुगायां, बात करे घूंघट ने उठायां, बात करे घूंघट ने उठायां। बहू सास के सामने बोले हो, अरे बहू सास के सामने बोले, वो घूंघट बा बात नहीं। अरे म्हारा मनड़ा, अरे म्हारा मनड़ा बदल ग्या दिनड़ा, बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं राम। सूरवीर संतों रे आगे, कायर पीठ दिखाकर भागे। सूरवीर संतों रे आगे, कायर पीठ दिखाकर भागे। संत तो धूणा सूरा जी, संत तो धूणा सूरा जी, मोह माया री आस नहीं। अरे म्हारा मनड़ा, अरे म्हारा मनड़ा बदल ग्या दिनड़ा, बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं राम। बोले सूरवीर संतों रे आगे, सूरवीर संतों रे आगे कायर पीठ दिखाकर भागे। क्योंकि भक्ति सूरवीरता रो काम है, कायर आदमी भक्ति नहीं कर सके। जिण प्रकार रणभूमि में एक योद्धा की जरूरत रही, उणी ज प्रकार भक्ति में भी एक सूरवीर की जरूरत रहे। सूरवीर संतों रे आगे कायर पीठ दिखाकर भागे। अरे संत तो धूणा सूं राजी, सच्चो संत वो धूणा हूं राजी रे। मेल माळिया, एक गाडिया, एक ही नहीं चाहिए, सिर्फ एक धूणो राम जी को नाम। संत तो धूणा सूं राजी, मोह माया री आस नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बापेला री बात नहीं। और अंत में लिख्यो है, हो बूढ़ा राम जी कह गया साची, बूढ़ा राम जी कह गया साची, अरे गर्व करो मत काया काची। बूढ़ा राम जी कह गया साची, इण कलयुग री पोथी बांची। गर्व करो मत काया काची। सिर पे हाथ म्हारे गुरुदेव रो, सिर पे हाथ म्हारे साहेब जी रो, अब दुश्मन की औकात नहीं। अगर पंक्ति अच्छी नहीं, सच्ची लगी हो, तो एक बार सभी भक्त दोनों हाथ ऊपर करके उठा लो। हाँ, विनोद जी भाई साहब। और मीठी मीठी ताली के साथ में अंत में क्या कहना है? अरे म्हारा मनड़ा बदल गा दिनड़ा, बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं। बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं, अब बापेला मारा मनड़ा, अरे मारा मनड़ा, अरे मारा मनड़ा, बदल का दिनड़ा, बापेला री बात नहीं, बापेला री बात नहीं राम। सतगुरु दयाल की, पुण्यात्मा की, मात। सतगुरु जिनका नाम है, और घट के भीतर धाम। ऐसे दीन दयाल को मेरा बार बार प्रणाम। सतगुरु मेरा बाणिया, और बिणजी करे वो पार। बिन डांडी बिन ताकड़ी, गुरु तोल दियो संसार। परमेश्वर से गुरु बड़े, तुम देखो वेद पुराण। शेख फरीदा यूं कहे, तो गुरु घर है भगवान। बोले, परमेश्वर से गुरु बड़े, तुम देखो वेद पुराण। शेख फरीदा यूं कहे, तो गुरु घर है भगवान, गुरु रे घर भगवान रो वास हुवे। गुरु गोविंद दोनों खड़े, कांके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव ने गोविंद दियो मिलाय। मनुष्य रे जीवन में अगर सच्चा सतगुरु रो आशीर्वाद होवे, गुरु महाराज की कृपा हो जाए तो भवसागर सूं बेड़ो पार हो जावे, भगवान री प्राप्ति होवे। शिष्य गुरु महाराज ने विनती करे, हे गुरुदेव, हे दयालु, मैं तो अर्ज करूं गुरु थाने, ए चरणां में राखो म्हाने। ए मैं तो अर्ज करूं गुरु थाने, ए चरणां में राखो म्हाने। ए हेलो प्रगट करूं के थाने। एक मिनट, ताली के साथ। हेलो प्रकट करूं की छाने, हेलो प्रकट करूं की छाने, म्हारी लाज शरम गुरु थाने। अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणा में राखो म्हाने। अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणा में राखो म्हाने। गुरु मात पिता सुत भ्राता, सब सारथी रा है नाता। गुरु मात पिता सुत भ्राता, सब सारथी रा है नाता। एक तारण तिरण गुरु दाता, एक तारण तिरण गुरु दाता, ज्यारो चार वेद जस गाता। मैं तो अर्ज करूं गुरु थाने, चरणा में राखो म्हाने। अर्ज करूं गुरु थाने, चरणा में राखो म्हाने। तो गुरु मात पिता सुत भ्राता, सब स्वारथ का है नाता। ए गुरु महाराज, ई दुनिया में सभी स्वार्थ के संगी है और एक सच्चा सदगुरु मिल जावे तो भव सागर सूं पार करा देवे, भगवान की प्राप्ति करा देवे। और दूसरी पंक्ति में लिख्यो, हे ए भव सागर भरियो भारो, मने सूझत नहीं रे किनारो। भव सागर भरियो भारो, मने सूझत नहीं रे किनारो। करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। मैं तो अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। कोई संत लियो अवतारो, जीवों ने पार उतारो। कोई संत लियो अवतारो, जीवों ने पार उतारो। मन भयो रे भरोसो म्हारो, मन भयो रे भरोसो म्हारो, नहीं छोड़ूं चरणों थारो। मैं तो अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। मैं तो अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। अंत में संत महात्मा महापुरुष लोग लिख्यो है, हे गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट ल्यो म्हारो। हे गुरु महाराज, ओ तन मन धन सब आपरे चरणां में अर्पण है। गुरु महाराज जी, भवसागर सूं पार करो। चाहे शीश काट ल्यो म्हारो, अभिमानी रूपी, अहंकारी रूपी शीश, ओ भी आपरे चरणां में अर्पण है गुरुदेव, हे दयालु। ओ गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट ल्यो म्हारो। गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट ल्यो म्हारो। ए जाणे दरिया में राम पुकारो, ए जाणे दरिया में राम पुकारो, चरणां रो चाकर थारो। मैं तो अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। मैं तो अर्ज करूं ओ गुरु थाने, चरणां में राखो म्हाने, चरणां में राखो म्हाने, चरणां में। बोलो सब।